जबरदस्त पिक्चर है यार, टीना भी जोरदार है, टप्पर भी जोरदार है। क्या भिडू लोग, बाप लग गए रे, पिक्चर देखने जाना मांगता तेरे को भिडू। तुम जो इतना मंद मंद मुस्कुराती हो टीना, खोपड़ा फट के बाहर आएगा कमीना। टीना टप्पर फिल्म देखे हो, आप मन ला कैसे लगिस? बहुत अच्छी फिल्म है, बहुत इंटरेस्टिंग फिल्म है। प्रणव झा जैसी फिल्में बनाता है वैसी फिल्म है। बहुत आलू गुंडा खा हो आप मन फिल्म में। हाँ यार, बहुत ज्यादा आलू गुंडा खवाए मोला। असल जीवन में भी आलू गुंडा पसंद है कि नहीं आप मन ला? अब तो लागत है वही मोर फेवरेट बन चुके हैं ये फिल्म के बाद। नमस्कार और जय जोहार संगवारी हो। आज है 24 जनवरी और आज से टीना टप्पर फिल्म रिलीज हो चुके हैं छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में। और मैं अभी हूँ रायपुर के राज टाकीज में और फिल्म देख के जो है निकलत हे, उंखर मन से हमन बातचीत करबो, का कहत हे फिल्म ला देखे के बाद जानथन। तो बिल्कुल आप मन ह बने रहो हमर ये वीडियो में। टीना टप्पर फिल्म देखे हो, आप मन ला कैसे लगिस? बहुत अच्छी फिल्म है, बहुत इंटरेस्टिंग फिल्म है। प्रणव झा जैसी फिल्में बनाता है वैसी फिल्म है। संतोष भैया। बहुत अच्छी। जी, हमन देखत हन सर, ये फिल्म में जो है 60 से भी जो है ज़्यादा सिनेमा घर मन में लगे हुए हैं। ओला देखते हुए कतेक दिन चल सकथे, का आप मन ला उम्मीद है? फिल्म तो अच्छा है, पिक्चर कतका दिन चलही वो तो दर्शक मन पिक्चर कैसे लगथे ओकर हिसाब से है। जी, जी। वो नहीं बता सकते, लेकिन पिक्चर बहुत बढ़िया बने है। अमलेश का काम बहुत अच्छा है, और लड़के अपना एल्सा के काम भी बहुत अच्छा है। और एक फिल्म में सबसे सरप्राइज है ताबिर। ताबिर के काम बहुत जोरदार है। जी, जी। और प्रणव झा तो एज it is बढ़िया, हमेशा अच्छा काम करते हैं। अभी छॉलीवुड इंडस्ट्री में जो चलत है, ओला आप मन भी देखत हो सर, तो अभी छॉलीवुड इंडस्ट्री में लगातार फिल्म आवत है, अभी कई ठन फिल्म अभी और चलत भी है, तो ओखर बारे में आप मन के का कहना है, जो इंडस्ट्री में भी जो माहौल गर्मा गर्म है ओखर बारे में? गरम गरम है, बहुत बढ़िया। पीछे अब सुकवा आ रही, सुकवा बहुत अच्छा गीस। ओकर बाद डोली लेके आजा पिक्चर आइस, वो बहुत अच्छा जात है। वो पिक्चर के रिपोर्ट बहुत अच्छा सुनत हूँ पिक्चर के भी मैं। जी, जी। और यहू पिक्चर अच्छा जाही तो मोर पूरा विश्वास है कि छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के भविष्य अच्छा है। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। फिल्म कैसे लगिस आप मन ला? बहुत बढ़िया पिक्चर है, बहुत अच्छी है, वन लाइन बहुत अच्छी है, गाने अच्छे हैं, बहुत बढ़िया पिक्चर है और हर पब्लिक को देखना चाहिए पिक्चर। काखर एक्टिंग ज़्यादा आप मन ला मजेदार लगिस सर? इसमें अमलेश की तो बहुत अच्छी है, एल्सा घोष है और हमारे ताबिर भाई की तो बहुत अच्छी एक्टिंग है। जी, जी। और गीत संगीत में बात करबो तो कौन से गाना आप मन ला अच्छा लगिस? सभी गाने अच्छे हैं। सभी गाने। हाँ, हाँ, बहुत अच्छे गाने हैं। इसका म्यूजिक बहुत अच्छा है और देख सकते हैं पिक्चर को, बहुत बढ़िया। जी। हमारे बीच में मुख्य अभिनेता अमलेश नागेश जी है। फाइनली रिलीज हो गए फिल्म, का बोलना चाहू आप मन? बहुत खुशी के बात है और आज हमर परीक्षा हरे कि इतना मेहनत करेन हमर पूरा टीम, प्रोड्यूसर, डायरेक्टर और जितना हमर टीम मेंबर है, और हमर साथ एल्सा भी हावे, ये सब ज़्यादा मेहनत करे। आलू गुंडा खाए के, हाँ। आलू गुंडा खाए के मोर सड़ गले वाला के। तो बहुत ज़्यादा अच्छा लगत है और जनता ऊपर छोड़त हन कि आशीर्वाद देही। आशा करथन सबो झन ला फिल्म पसंद आही, एक अलग स्टोरी दिखाए के कोशिश करे। जी। काँक काँक के चिल्लाओ कहा भैया आप? हाँ, हाँ, थिएटर में चिल्लाए ना, बिल्कुल। जी, जी। बिल्कुल। सबो को ले जय जोहार। जी, आप का बोलना चाहो, ये फिल्म रिलीज हो गए? बिल्कुल, टीना टप्पर अब रिलीज हो चुकी है। हमारी टीना टप्पर अब आप लोगों की है, तो बिल्कुल देखो, मया दुलार दो। कुछ नया बनाने की हमने कोशिश की है, एकदम भक्कम कॉमेडी है, बकर है, जैसा आपने बोला ही था। हंसने के लिए, हंसना है तो बिल्कुल आ जाओ देखने के लिए। एक डायलॉग हो जाती साथ में। टीआई की बेटी टीना, देख दाख के छीना। क्या बात है, बहुत आलू गुंडा खा हो आप मन फिल्म में। हाँ यार, बहुत ज़्यादा आलू गुंडा खवाए मोला। असल जीवन में भी आलू गुंडा पसंद है कि नहीं आप मन ला? अब तो लागत है वही मोर फेवरेट बन चुके हैं ये फिल्म के बाद। फेवरेट बनवा दे आप मन आलू गुंडा के। हाँ, बिल्कुल। अब वही तो सीखे हो पूरा फिल्म में आलू गुंडा बनाए बर, तो ओकर साथ पताल के चटनी हवे तो ज़्यादा मज़ेदार हरे ना। बिल्कुल। बिल्कुल। अभी आप मन के अउ का कुछ अभी तैयारी है? अभी फिल्म अब रिलीज हो चुके हैं और कहाँ कहाँ जाए के प्लानिंग है? बहुत सारा प्लान हवे, और तो जात जाबो फिर पता चली। और जितना हो सके प्रमोशन करे के कोशिश करबो हमन ह, जितना हो सके हमर मयारू मन का पहुँच सके फिल्म ह, उतना मेहनत करे हन। जनता से अउ का अपील करना चाहू आप? बस आज 24 जनवरी हरे और जे दिन के इंतजार करते हैं वो दिन हरे, तो आप सबो झन ला झारा झारा नेवता हवे। और संगवारी हो, 67 टाकीज में लगे है पूरा छत्तीसगढ़ में, और मैं आशा करता हूँ कि पूरा बवाल मचाही। आप सबो झन अतना आशीर्वाद देव हर फिल्म में, तो दोबारा हमर जोड़ी आहे एल्सा घोष और मोर, तो एक बार बिल्कुल जो फिल्म ला आशीर्वाद मया दुलार दो। जी, एक संदेश भी दे गए हो आप मन फिल्म के माध्यम से। आजकल देखथन हमन नौकरी के पीछे सब बहुत भागत रहिथे, तो ओमे भी एक संदेश दे गए हो, तो का बोलना चाहू? बिल्कुल यही बोलहूँ कि हमेशा जो शिक्षा जो होथे, वो सिर्फ नौकरी के उद्देश्य से नहीं होना चाहिए। काबर कि ऐसे आदमी भी सब कोई हरन कि हर कोई पढ़े लिखे के बाद भी सिर्फ सरकारी नौकरी नहीं करत हे। अगर सिर्फ सरकारी नौकरी के पीछे भागही, तो बाकी काम मन ला कौन करही? सरकारी नौकरी बर नहीं भागना है, पढ़े लिखे के बाद अपन जीवन ला अच्छा रूप से जी सकन, ओकर बर पढ़ाई लिखाई करना चाहिए करके। भिड़ू के स्टाइल में एक नेवता दे देते संगवारी मन। क्या भिड़ू लोग, बाप लग गए रे, पिक्चर देखने जाना मांगता तेरे को भिड़ू। Thank you. बहुत बहुत धन्यवाद आप मन Thank you so much, sir. तो हमारे बीच में फिल्म के निर्माता भी है रोशन हिरवानी जी। हिरवानी जी, आप मन के फिल्म रिलीज हो गए, आप मन अब का बोलना चाहू? बस अपील करूंगा जी, 24 जनवरी आज पिक्चर लग चुका है हर जगह, आप देखिए पूरा सपरिवार के साथ। सबसे पहिली सबके पाँव परत हौं, जय जोहार, है ना। अउ अलवा जलवा कोशिश करे हौं, जतका कन बताय रिहिसे प्रणव सर ह, है ना। अउ बाकी आप मन ह बताहू, मैं तो कुछ नहीं बोल सकूँ। टीना टप्पर फिल्म में टीआई बने हे, ओकर संग हमन बातचीत करबो और हमर बीच में डायरेक्टर जी भी हवे, तो का कहत हे फिल्म ला लेके जानथन। सर, आप मन ला बहुत बहुत बधाई हो, फिल्म अब रिलीज हो गए हे, जनता मन पसंद करत, का कहना चाहू? Thank you. पहली बात तो जनता का मैं बहुत आभारी हूँ और बहुत अच्छी पिक्चर निकलेगी और बहुत दिनों से इंतज़ार था सभी को, क्योंकि ये 20 दिसंबर को रिलीज होने वाली थी, लेकिन फिर 10 दी, लेकिन आज वो मुहूर्त आ गया है, वो दिन आ गया है हमारे पब्लिक के लिए। और अपने परिवार को लेके सभी जाइए देखने के लिए। और आज ये रिलीज हो गई टीना टप्पर, जो प्रणव भैया ने डायरेक्ट की है। बहुत अच्छी मूवी निकलेगी और सभी से, पूरे परिवार से मेरी गुजारिश है, जितने भी हैं अपने परिवार को लेकर जाएं और लुत्फ उठाएं। जी, धन्यवाद। डायरेक्टर हमर बीच में हवे प्रणव झा जी। पब्लिक के रिस्पॉन्स अच्छा मिलत हे, पूरा छत्तीसगढ़ में जहाँ जहाँ पिक्चर लगे हे, पूरा पब्लिक आना चालू हो गए हे, टिकट कटना चालू हो गए हे और भरना भी चालू हो गए, टाकीज के अंदर में सीट भी भरना चालू हो गए हे। बहुत अच्छा पिक्चर अभी देखिए, पहला शो चलाए ना हमन, सब कोई पसंद करे हे। जी, जी। सब कोई पसंद करे, पिक्चर बहुत शानदार बने हे। एक संदेश भी दे गए हो आप अपन फिल्म में। हाँ, संदेश भी है, मसाला के साथ, एंटरटेनमेंट के साथ, और पिक्चर देखी तो पब्लिक खुश है संदेश ला सुन के। बहुत बहुत शुभकामनाएं सर आप मन ला। सर, फिल्म देखे हो, आप मन ला कैसे लगिस? जबरदस्त पिक्चर है यार, टीना भी जोरदार है, टप्पर भी जोरदार है। एल्सा खूबसूरत लगे है और अमलेश इतना कमाल काम करे है अमलेश हा, मतलब एकदम ईज बोलते हैं ना, ईजी, आसानी से काम करना, तो इतना सुंदर काम करे है अमलेश हा। और वो साथ में मोला नितेश के काम बहुत अच्छा लगिस। और नितेश की बीवी के कैरेक्टर करे, ओकर नाम नहीं जानों मैं, छोटा सा सीन है लेकिन बहुत अच्छा करे। ताबिर भाई डेब्यू करत है विलेन, है ना, मतलब अब पत्रकार मन विलेन बनत है तो मोला पत्रकार बने ल पड़ी, ऐसे लगत है मोला। जी, जी। तो बहुत कमाल पिक्चर है और सबसे अच्छा निर्देशन है एकर। एकदम सिंपल पिक्चर ला रखे है, कोई ज़्यादा वो मतलब दिमाग लगाने वाला बात नहीं है, बढ़िया पिक्चर है। कहानी के बारे में बात करबो तो कहानी है कैसे टाइप के रहिस, कैसे रहिस कहानी है? लव स्टोरी है, प्यारा सा लव स्टोरी है, टप्पर के कहानी है ये हा। टप्पर जो जेन अमलेश है, अमलेश के कहानी है कि अमलेश के स्ट्रगल है लाइफ के, वो काबर वो आलू गुंडा बेचत हे, काबर वो पढ़ाई छोड़ दिस, ओकर मया कैसे चलत हे, एकर ऊपर पूरा स्टोरी है और कमाल कहानी है, मतलब बहुत अच्छा लगिस मोला। ये बार भी जो है लव स्टोरी वाला फिल्म देखे बर मिलत हे, लेकिन ऑडियंस मन हा बार बार यही बात ला बोलथे कि झार लव स्टोरी, लव स्टोरी, प्यार मोहब्बत। लव स्टोरी, देखो, प्यार एक ऐसे शब्द है, दिलीप भाई, प्यार एक ऐसे मया है, प्यार ऐसे शब्द है ना, जेकर कोई सामी नहीं है। मया से बढ़ के कुछ नहीं होए दुनिया में। और पिक्चर देखे के बाद आप मन डिसाइड करो ना कि लव स्टोरी देखना है, नहीं देखना है। अतना खूबसूरत लव स्टोरी तो कौन नहीं देखी, सब देखी। तो जैसे ले शुरू हो गया मया के कहानी, प्यारा सा सिंपल लव स्टोरी, वैसे ही ये पिक्चर है टीना टप्पर। आप मन ला ले शुरू हो गया मया कहानी के याद आ जी, ये पिक्चर ला देखो तो। हाँ, बहुत जगह आप मन ला याद आही। और जोड़ी भी दोनों के है, जोड़ी भी आप देखा तो अमलेश के और एल्सा के जोड़ी है, तो ओकर फायदा तो मिलबे करी। जनता मन ला का बोलना चाहू आप मन? जनता मन ला गुहार है, संगवारी हो, मोर मितान चैनल ला बहुत देखथो, अब आओ टाकीज और टाकीज आके पिक्चर देखो, जम्मो छत्तीसगढ़ में लगे हे और रायपुर में राज टाकीज में लगे हे पिक्चर हा, तो जरूर आओ देखो, बहुत सुंदर लव स्टोरी है, प्यारा सा लव स्टोरी है, आप मन ला बहुत मजा आने वाला है। बहुत बहुत धन्यवाद। पत्रकार से कलाकार बने हे ताबिर हुसैन जी हा, और ये टीना टप्पर फिल्म में बहुत महत्वपूर्ण भूमिका में नजर आवत हवे और इखर मन के रोल ला भी जो है बहुत पसंद करत हे। का कहना है इखर मन के, हमन हा बातचीत करथन। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है और आप मन के पहली छत्तीसगढ़ी फिल्म में खाली आप मन ला बधाई है और पहली छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन के रोल ला पसंद करत हे, का कहना चाहू आप मन? ये तो भाई देखने वाला के क्वालिटी है जो मोर रोल ला पसंद करत हे। मैं तो जैसे डायरेक्टर साहब काम ला करिस मैं कर देंव, बाकी तो जो समझत हे ओला अच्छा लगत हे, बहुत बहुत सौभाग्य के बात है। जी, जी। है ना, पब्लिक ला और जो दर्शक हे, ओमन ला मैं धन्यवाद बोलूँ, जो ओला मतलब पसंद आत हे तो। जी। सब छत्तीसगढ़ी फिल्म के आप मन ह समीक्षा करथो, खुद के फिल्म के बारे में आप मन का बोलना चाहू? अभी तो मैं रिव्यू लिखूँ, मैं अपन आप ला छोड़हूँ, काबर मैं अपन आप ला पब्लिक के नजरिया से सुनना चाहत हूँ। जी, जी। मैं अपन कुछ भी एमे जब रिव्यू जाही तो वो मैं वो रोल के बारे में नहीं लिखूँ मैं। जी, जी। फिल्म बहुत एंटरटेनमेंट में है, 2 घंटा 8 मिनट के पिक्चर है, गाना भी बहुत शानदार है, एक बहुत अच्छा सा मैसेज है कि भाई, सबको, हर कोई अगर सरकारी नौकरी करने लगेगा तो फिर ये बाकी काम कौन करेगा, क्योंकि सारा काम एक दूसरे से पूरक रहता है, एक दूसरे रिलेटेड रहता है। तो ओकर एक मैसेज भी बहुत बढ़िया, और कॉमेडी तो झम झम कॉमेडी में आप मन। आप मन के डायलॉग भी बहुत फेमस हो, तो कमीना वाला भैया, वो एक डायलॉग चिपका देते। तुम जो इतना मंद मंद मुस्कुराती हो टीना, खोपड़ा फट के बाहर आएगा कमीना। क्या बात है। कलाकारी के ये शुरू से रहिस आप मन के स्कूल कॉलेज लाइफ में भी कि अचानक से यहाँ अभी? नहीं, नहीं, मैं असल में फिल्म प्रेमी जरूर हूँ मैं, हाँ। लेकिन कभी सोचे नहीं रहूँ कि ऐसे टाइप के, अक्सर होथे ऐसे कि कोई भी आदमी कभी सोचे नहीं रहा है कि 80 परसेंट मन सोचे नहीं रहा है, 20 परसेंट मन के टारगेट रहिथे कोई काम करना, ओमे सफलता होथे। 80 परसेंट जो नियति डेस्टिनेशन तय रहिथे ना, जो आदमी जहाँ जाही, और मोला वैसे भी कोई करियर के तौर पे करना नहीं है, मोर एज हो गए है ना, तो मैं अपन काम में जो मोर प्रायोरिटी है, मोर पत्रकारिता है, वो काम ला तो मैं करबेच करहूँ, वो मेन मोर काम है। ये एक मिल गए, संयोग है यार, पैशन भी नहीं रही, संयोग है, मिल गए, और लोगन ला पसंद आथे या कोई अच्छा लगथे तो बढ़िया है, ओमे का है। बहुत बहुत शुभकामनाएं भैया आप मन ला। तो ये रहिन हमारे बीच में ताबिर हुसैन जी, आप मन ह टीना टप्पर फिल्म में देखो, और यदि आप मन ये फिल्म ला नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो। छत्तीसगढ़ के लगभग 70 सिनेमा घर मन में लगे हुए हैं, छत्तीसगढ़ के अलावा एमपी में भी लगे हैं कुछ कुछ जगह में, तो बिल्कुल आप मन देख सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।